नायिका बरे कहे का भैया सिटिया थाम वाह ऐसन रूपवा सजावल ऐसन रूपवा सजावल का होई जब देखी न केहू गौर से ऐसन रूपवा सजावल जब छुअल चाही तू करेलू जब छुअल चाही तू करेलू नहीं दिल गुजरेला गजबे दौर से लाली बिंदिया लगावल का होई जब देखी न केहू गौर से लाली बिंदिया लगावल आप आदरणीय श्री सरताज आलम खान प्रधान साहब जमकुरी की पावन धरती से इस भाव को समझते हुए 500 रुपए का मान आशीर्वाद सुंदर पंखुड़ियों में गुथा हुआ हार आशीर्वाद के 4 एक बच्चे अपनी कला में कामयाब है कौने फूलवा से खुशबू मिलल करे रोमांस हो आधी आधी रतिया के करे ला डांस हो भैया मिलल करे रोमांस हो आधी आधी रतिया के करे ला डांस हो भैया मिलल करे रोमांस हो आधी आधी रतिया के करे ला डांस हो सैया गवैया मिलल करे रोमांस हो आधी आधी रतिया के कहेला डांस हो सारा दिन पार करे हालत बिगाड़े ब्लॉक प्रमुख इम्तियाज समी इम्तियाज समी ब्लॉक प्रमुख हुआ
आप आदरणीय श्री इम्तियाज समी जी ब्लॉक प्रमुख साहब मऊआइमा की पावन धरती से 501 रुपए का वाहन आशीर्वाद सुंदर पुष्प पंखुड़ियों में गुथा हुआ हार आशीर्वाद के चार है सैया गवैया मिलल करे रोमांस हो आधी आधी रतिया के करे लडांस हो आप आदरणीय श्री शिवदानी प्रिंसिपल साहब गदीना की पावन धरती से आप गुरु जी के द्वारा 101 रुपए का महान आशीर्वाद गोड़ छू के पहली बात है सैया गवैया मिलल करे रोमांस हो आधी आधी रतिया के करे लडांस हो सैया गवैया मिलल करे रोमांस हो आधी आधी रतिया के करे लडांस हो सैया गवैया मिलल करे रोमांस हो आधी आधी रतिया के करे लडांस हो सैया गवैया मिलल करे रोमांस हो आधी आधी रतिया के करे लडांस हो सारा रीत पार करे हालत बिगाड़े सारा रीत पार करे हालत बिगाड़े बाजा के हारमोनिया बाजा के हारमोनिया नथुनिया उतारे बाजा के हारमोनिया नथुनिया उतारे बाजा के हारमोनिया फरमाइश गीत बा ई बड़का भैया का भाई से कहा तो है कोनो नहीं नवेली दुल्हन बतावे कहा बात 1745 कहे का हम मानी सतारा हम मानी सतारा बनमुआ 23 साल है हम मानी सतारा बनमुआ 23 साल है हम मानी सतारा बनमुआ 45 साल हम मानी सतारा बनमुआ 23 साल के भौजी रे जिंदगिया रात छतरे में डाल के भौजी रे जिंदगिया रात छतरे में डाल के भौजी रे जिंदगिया रात छतरे में डाल के कितनो की नीमन ता सतई रहनो करी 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 एक ना फरात बाऊ मरिया में कमरिया सासू ऐनु करी एक ना फरात बाऊ मरिया में कमरिया सासू ऐनु करी एक ना फरात बाऊ मरिया में कमरिया आप आदरणीय बौद्ध कला भवन के आप प्रोपराइटर साहब आदरणीय विकास कुमार बौद्ध जी 101 रुपए का महान आशीर्वाद गोड़ छुके पहली बार आशीर्वाद के चार एक हम बच्चे अपनी कला में काम
से कबीरा मीरा सही हो गई। अरे चढ़ले जवानी के पीरा मीरा सही रे अरे तुलसी से सही ना गईले अरे तुलसी से सही ना गईले अरे साले नदार से कबीरा मीरा सही रे गईले मीरा सही रे गईली। अरे चढ़ले जवनी है कपीरा